हमन जावत हन अभी, कौन से गाँव हरे यार? हीरा तरा। हीरा तरा पीला बारात। और आप मन ला दिखलाबो पीला बारात के वीडियो ला, तो हमारे ब्लॉग में बने रहू, हमारे काम है सफर ब्लॉग में। और आज तो इसने छोटे बारात बोलते हैं, मतलब पीला बारात ला। तो हमन कहाँ जात हन, कहाँ से कहाँ, बेलगांव से हीरा तरा जात हन, जो हीरा तरा बाजार तरी के पास है। तो बिल्कुल ही संगवारी, तो हमारे वीडियो शुरू से लेकर अंत तक बने रहो। तो कैसे लगी ओला कमेंट करके जरूर बताओ, और नया हो हमारे वीडियो में तो लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलो, और जितना ज़्यादा भी शेयर कर दो संगवारी हो। संगवारी हो, अभी हमन पेट्रोल डलाए बर रुके हन पेट्रोल टंकी में। रौंदा के पास गाड़ी खड़े हे और साथ में लइका मन हो, साथ में बरतिया मन हवे, मन पानी उनी पियत हे। तो हमन कुछ भी 4 किलोमीटर बचे हे। कौन से देख सकते हो, दूल्हा के कोन हे? एकर भाई, छोटे भाई हरे हे। का नाम हे का तोर? पंकज, पंकज भैया। ये संगवारी देख सकते, दूल्हा भाई हा दूल्हा के जूता पहन के आ गए हे। देखा ना रे, हव कहाथे। अरे मैं पानी पियत हन ना, वो हमन गाड़ी में डीजल डला के लगथे। और काफी मजा आही। कैसे यार, मजा आही ना? जात हन। बारात, बारात, का बारात जात हन? पीला। नहीं जाना। है? पीला बारात। पीला बारात। संगवारी हो, मजा ही बने रहो वीडियो में। पहुंच गए अछोली गांव के चौक में। देख सकते हो, ये चौक हरे अछोली के। ये वाला रोड जाथे। ये अछोली हरे, अभी है हीरा तरा। तो अछोली बोलता हूँ, हीरा तरा पहुंच गए हमन हीरा तरा चौक में। और अछोली चौक भी बोलथे एला। ये मुड़ गेन और ये जात हन, पहुंचने वाला हन संगवारी हो। तरह बोर्ड लगे हे, ये दे, पहुंच गए गांव में। ये गांव का नजारा है संगवारी हो, तो देखत हो आप हमर वीडियो में। आगू से भी, मतलब, ई तरफ से जाना है। फाइनली हम पहुंच गए, गाड़ी आधा लग गया आगे रिश्ते मन ह, दू ठन गाड़ी पहुंच गए हे, अब तीसरा गाड़ी आत हे। फाइनली हम पहुंच गए हीरा तरा, देख सकत हो, बाकी गाड़ी खड़ा हे। ये दे, बरते मन उतर गए हे, वो हमन भी उतर गए हन, तो देखाबो आप मन ला वीडियो के माध्यम से। पीला बारात में हमन आ हन, तो बिक्कट सारा भात भी खाबो, अब आप मन ला कार्यक्रम के नजारा भी देखाबो, तो बस बने रहू। दुल्हन के घर, मतलब हमर दोस्त के धर्मपत्नी के घर होने वाले। भाई, ये बजा दे। आरंभ निमित्ताय श्री गणेश पूजन द्वारेण यथाशक्ति यथाभक्ति अनुसारेण सह संकल्प अहम तुभ्यम समर्पये। शुचिः पवित्रं समर्पये पवित्रीकरणः। हाथ में जल लो, जल पियो। जेवनी हाथ में जल लो, जल पियो। हाथ धो लो, हस्तो प्रक्षाल्य, हस्तो प्रक्षाल्य। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आप मन ला एक ठो चीज दिखाने वाला हूँ, जेमे आप मन ला ना घर में एक अच्छा चीज देखे मिले। तो आप मन देखत हो, ये है शादी वाला घर। सबके घर के सामने में का लिखे, एकर संग ओकर संग, ये घर में का लिखा है, शादी वाला घर। तो जी हाँ संगवारी, चलो देखत।